बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसो पिया दरिया न्यूज़। आऊं आहियां सुभान खोसो। नाज़रीन, MQM पाकिस्तान में शदीद इख़्तिलाफ़ पैदा थी विया आहिनि। पार्टी जे अहम जेके अॻवान आहिनि उन्हनि MQM पाकिस्तान खे छॾण जो फ़ैसिलो कयो आहे। ज़रिया या दावा कनि था त इहे जेके तमामु माण्हू आहिनि उहे पाकिस्तान पीपुल्स पार्टी में शामिलु थींदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसो पिया दरिया न्यूज़। आऊं आहियां सुभान खोसो। नाज़रीन, पाकिस्तान MQM बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसो पिया दरिया न्यूज़। आऊं आहियां सुभान खोसो। नाज़रीन, MQM पाकिस्तान में शदीद इख़्तिलाफ़ पैदा थी विया आहिनि। पार्टी जे अहम अॻवाननि MQM पाकिस्तान खे अलविदा करण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे। तमामु जेके उहे रहनुमा आहिनि जल्द पाकिस्तान पीपुल्स पार्टी में शामिलु थींदा। इन सॼे मौज़ू ते आख़िर इख़्तिलाफ़ कहिड़ी ॻाल्हि ते पैदा थिया आहिनि ऐं उहे अॻवान आहिनि कहिड़ा, हिन व्लॉग में तव्हांखे ॿुधाईंदुसि। जी, मां चयो त MQM पाकिस्तान में शदीद इख़्तिलाफ़ पैदा थिया आहिनि। इख़्तिलाफ़ पैदा थियण जी जेका वजह आहे, जेके अॻवान आहिनि, अहम अॻवान आहिनि MQM पाकिस्तान जा, उन्हनि इन ॻाल्हि ते पार्टी जे साम्हूं इख़्तिलाफ़ रखियो आहे त उन्हनि माण्हुनि जन माज़ी में महाजर क़ौम ख़िलाफ़ साज़िशूं कयूं, उन्हनि माण्हुनि जन माण्हुनि पार्टी क़यादत ख़िलाफ़ साज़िशूं कयूं, उन्हनि माण्हुनि जन माण्हुनि सदाईं जेके अहम अॻवान हुया उन्हनि खे प्रेस कॉन्फ्रेंसनि में, जलसनि में गारियूं ॾिनियूं। उन्हनि माण्हुनि खे हिकु भेरो ॿीहर MQM पाकिस्तान में छो शामिलु कयो पियो वञे या छो शामिलु कयो वियो आहे, इन ॻाल्हि ते उन्हनि अॻवाननि पार्टीअ साम्हूं बाज़ाब्ता तौर ते पंहिंजो इख़्तिलाफ़ रखियो। लेकिन उन्हनि जी जेका ॻाल्हि आहे उहा न ॿुधी वई आहे। उनखां पोइ हाणे उन्हनि अॻवाननि इहो फ़ैसिलो करे छॾियो आहे त हू पार्टी खे अलविदा चवंदा। MQM पाकिस्तान जा अहम अॻवान आहिनि जेके बाज़ाब्ता तौर ते उन्हनि इहो त फ़ैसिलो करे छॾियो आहे त हू MQM पाकिस्तान खां जल्द हिकु प्रेस कॉन्फ्रेंस कंदा। उन में हू पंहिंजे दोस्तनि सां गॾु, पंहिंजे कारकुननि सां गॾु, पंहिंजे हमख़्यालनि सां गॾु जेको आहे इहो ऐलान कंदा त हू MQM पाकिस्तान खे अलविदा चवनि था। उन सां गॾु जेका अहम ख़बर आहे, जेका तमामु वॾी ख़बर आहे, उहा इहा आहे त इहे सभु जो सभु माण्हू पाकिस्तान पीपुल्स पार्टी में शामिलु थियण वञनि पिया। इन्हनि ई साॻियुनि जेके अॻवान जंहिंजो मां ज़िक्र कयां थो, जन पार्टी सां इख़्तिलाफ़ त इन बुनियाद ते रखियो आहे त उन्हनि माण्हुनि खे छो शामिलु कयो वियो, जन माण्हुनि माज़ी में MQM क़ौम ख़िलाफ़, महाजर क़ौम ख़िलाफ़, MQM जी क़यादत ख़िलाफ़, पार्टी जी जेके सीनियर जेके अॻवान आहिनि उन्हनि ख़िलाफ़ गलीज़ जेका ज़बान इस्तेमालु कई आहे, उन्हनि खे पार्टी में छो शामिलु कया, उन्हनि खे ॿाहिरि कढियो वञे। जॾहिं पार्टी क़यादत उन्हनि जी ॻाल्हि न ॿुधी त उन्हनि बाज़ाब्ता तौर ते इहो फ़ैसिलो त उन्हनि जो थी वियो आहे त हू जल्द MQM खे अलविदा चवंदा। हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस, जी मां पहिरियों चयो, हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस थींदी। उन प्रेस कॉन्फ्रेंस में इहो ऐलान थींदो त हू MQM खे छॾनि पिया। उन खां पोइ हिकिड़ी ॿी प्रेस कॉन्फ्रेंस थींदी जंहिंमें हू बाज़ाब्ता तौर ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी में शामिलु थींदा। इन्हनि सभिनी अॻवाननि, मां नाला तव्हांखे ॿुधायां थो, इन्हनि सभिनी अॻवाननि 3 भेरा पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो सूबाई वज़ीर आहे उनजे घर ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी अहम क़यादत सां मुलाक़ातूं कयूं आहिनि। उन्हनि मुलाक़ातनि में सॼा जेके मामलात आहिनि तइ थी विया आहिनि। हाणे जल्द इन खे जेको आहे हतमी शक्ल ॾिनी वेंदी। उहे माण्हू आहिनि कहिड़ा, उनमें जेको अॻूणो जेको मेयर आहे कराची जो वसीम अख्तर आहे, ख्वाजा इज़हार हुसैन सां गॾु ॿिया केतिरा ई जेका राब्ता कमेटी जा जेके अहम अॻवान आहिनि उहे बाज़ाब्ता तौर ते MQM खे छॾण खां पोइ हाणे जल्द पाकिस्तान पीपुल्स पार्टी में शामिलु थींदा। इन कड़ी खे तव्हां उन सूरत में बि ॻंढे सघो था त जी हिकिड़ो जेको सिलसिलो हले पियो, हिकिड़ा जेके चोॿोल आहिनि त ईंदड़ जेका हुकूमत आहे उहा पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे ॾींदी, छाकाणि त बलूचिस्तान में बि केतिरा ई अहिड़ा माण्हू आहिनि जेके पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे ॿेड़ी में सवार थियनि पिया। ऐं हिन जेको मामिलो आहे, जेको हिननि इख़्तिलाफ़ रखी करे अगरि हीअ जेके माण्हू चवनि पिया, इन खे बि तव्हां उन एंगल सां ॻंढे बि सघो था। पर अहम जेका ख़बर आहे, जेका मालूमात आहे, उहा इहा आहे त MQM पाकिस्तान में ॾफेड़ पैदा थियो आहे। ऐं उन ॾफेड़ खां पोइ जेके माण्हू छॾनि पिया उहे जल्द MQM खे अलविदा करण खां पोइ पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी ॿेड़ी में सवार थियण वञनि पिया। तो अॼु जे प्रोग्राम ॾींदा, सुभाणे इंशाअल्लाह वरी कंहिं ॿिए मौज़ू, कंहिं ॿिए मामले में मुलाक़ात थींदी। अला भाई हल दा खण पंहिंजे भाउ खे।